जय जोहार बोलो। जय जोहार। जोहार। दर्शन हो गए संगवारी हो बागेश्वर बालाजी के, बहुत अच्छा से दर्शन होइस हे और भीड़ बहुत ज्यादा है आज मंगलवार है, तेकर वजह से। ये मन छत्तीसगढ़ी में बोलही, ये मन समझही, हो सकत है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। गुड मॉर्निंग, कैसे हो आप मन? उम्मीद करत हूँ कि आप सब बढ़िया, स्वस्थ, मस्त हो। अब हमन अभी आगे हन घर, कल रात को आहन हमन 7:30 बजे। तो अब से कंटिन्यू ब्लॉग मिलही आप मन ला देखे बर, हमन कहाँ कहाँ घूमे हन, कैसे कैसे खाए पिए हन, कहाँ कहाँ गे हन, तेन सब ला देखे बर मिलही। तो चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो कर लहू संगवारी हो। अगर ये वाले वीडियो आप मन ला पसंद आही तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर करहू। चलो फिर आज के ब्लॉग ला कंटिन्यू करथन। एंट्री गेट, बागेश्वर धाम मंदिर में प्रवेश करेंगे। सीताराम। दर्शन करो आप मन भी। पेड़ के छांव में बने हैं मंदिर बालाजी के। बालाजी भगवान के दर्शन कर लो आप मन। जय भगवान। दर्शन हो गए संगवारी हो बागेश्वर बालाजी के, बहुत अच्छा से दर्शन होइस हे और भीड़ बहुत ज्यादा है आज मंगलवार है, तेकर वजह से। थोड़ा से 2 मिनट बस दर्शन होइस, लेकिन बहुत अच्छा मुश्किल से वीडियो बना बहुत मजा आइस। हाँ, बहुत एकदम शांति मिलत है, एकदम अच्छा लगिस हे। चलो फिर आगे आगे आप मन ला भी दर्शन करा जाथन। बड़ा मुश्किल से नारियल चढ़ा के आए हन, बहुत ज्यादा भीड़ रहिस हे। एक बार मम्मी मन चल दे रहिस, ओमन चढ़ा के। नारियल कहाँ चढ़ाएन जी? प्रसाद बस चढ़ाएन, मिठाई बस। नारियल नहीं चढ़ाए, कोड़ा ही। अद्भुत नजारा है संगवारी हो, देखो कतना समस्या से घिरे रहिथे सब आदमी मन ह, सबके मनोकामना पूरा होथे। और यहाँ पे हमन ह बोलिए हनुमान चालीसा के पाठ करने वाला हन, सब कोई बैठ के हनुमान चालीसा के पाठ करत हन। संगवारी हो, भक्त जन मन के भीड़ ला देखो आप मन भी। और ये मतलब भूत प्रेत मनोकामना पूर्ति के लिए नारियल अपन अपन तरफ से मानना चाहिए। मानना चाहिए। मांगना है तभी बांधना है, ऐसे नहीं है। मनोकामना नहीं रही तब वो बांध सकत। बांधना ऐसे नहीं रहा है, हम लोग बांधते हैं। प्रभु ल जेन इच्छा तेन दे दी, बस अपन धाम के दर्शन जेन हमर मन के लिए उचित रही तेन भगवान अपन मर्जी महीना 2 महीना में धाम के दर्शन करात रहे, यही विनती करके जात हन। अब बाकी प्रभु जी जैसे चाहे। चलो। जेन मतलब भूत प्रेत जिन वगैरह पकड़े थे ना, ये मत देखो कैसे छुपत हे, छुपत हे ओकर। और नीम के पेड़ अउ एक ठन का पेड़ हे, पता नहीं, समझ नहीं आथे। ओकर छांव में हे बजरंग बली बालाजी भगवान ह। और भक्तजन मन के सुबह से एक दिन पहले ही भीड़ चालू हो जाथे सोमवार को, मंगलवार को तो बहुत ज्यादा भीड़ होथे। परिक्रमा करत हन मंदिर के बाहर से। अभी मंदिर बनत हे तो वहाँ पे नहीं बनत हे, बाहर से करत हन, नीचे से एक परिक्रमा करबो, काबर कि बहुत बड़े मंदिर हे, तो सब कोई लेके चलना है। परिक्रमा करके लइका ल धरे धरे, अकेला करबे तो कुछ नहीं लगे। बाबू पकड़े लइका ल पूरा पाए पाए। बाबू परिक्रमा कर ली, दिखा तेरा टीटू, टीटू दिखा, बोलता है। मजा आ गया। बोलता है, बोलता है। एक परिक्रमा हो गई कंप्लीट। अकेला हस ना? हमन हा पूरा फैमिली लेके चलथन सब झन ल, तेकर सेती एक बार बस करें। ये दे दे, ये दे, ये दे दे दे। पूजा पाठ के सब सामग्री मिल जाथे यहाँ पे। बालाजी भगवान, आप मन भी दर्शन करो। सेम ऐसे ही छे बालाजी भगवान, सेम। ममा ससुर के बाद में नाम रखे, भगवान के नाम पहले रखा है। भगवान के नाम लेवत हो, राम जी। नहीं, राम जी, राम जी सबके हरे। नाम रखा है। सबके हरे भगवान। कम से कम 55-60 साल हो गए। नहीं, मिर्ची मत डालो जी। नाम लेवा में कुछ नहीं, हल्का डाल दो। कतका अच्छा लगत, इतना मन शांत लगत। माला खरीदत पापा हनुमान भगवान के। ए ह सब सामान मन के रखवारी करत रहिस हे, त ए मेरन भंडारा के प्रसाद ला लेवत हे, पूड़ी खात हे। अउ ओ तरफ देखो संगवारी हो, कतका लंबा लाइन लगे हे, अउ इतना सुविधा, इतना साफ सफाई, और खाना इतना टेस्टी हे, प्रसाद बोलना चाहिए, खाना नहीं। कैसे धर्मेंद्र, एकदम टेस्टी लगिस ना खिचड़ी ह मूंग दाल के? एकदम मस्त लगिस, आलू चना के सब्जी, दो पूड़ी, भर पेट खाना खा सकत हो यहाँ। खाना नहीं रहे अउ थाली ला स्वयं धोना रहिथे, है ना, ओला ओतका ल तो कर सकत, भंडारा में सब दूसर दूसर के धोथे, उठा उठा पतरी उठाथे, है ना, तो ओतका तो बनथे ना। तो बहुत अच्छा लगत हे यहाँ आके, एकदम मजा आथे। अभी हमन जाने वाला हन महाराज जी के घर, तो चलो आप मन ला भी ले चलथन, महाराज जी के मम्मी पापा से मिलवाबो आप मन ला भी। अब मिलही कि नहीं तेकर पता नहीं है, और मिलवाबो कि डायरेक्ट अनाउंसमेंट। नहीं, मतलब सुनने में आया है कि मिल सकते हो। तो रेस्टोरेंट भी है बहुत सारा यहाँ पे, लेकिन यहाँ आके भंडारा में प्रसाद लेना चाहिए। ऑटो के भी सुविधा है, मंदिर तक बस पैदल जाए पड़ही, ओकर से पहले ऑटो के सुविधा है। अगर अपन कार से आते तो ओमे नहीं आ सको, ऑटो में आ सकते हो या फिर पैदल। मंदिर से कुछ ही दूरी में महाराज जी के घर है। ये हरे महाराज जी के मोहल्ला। देखो, महाराज जी यही मोहल्ला में खेले कूदे हे, है ना? मोहल्ला में हमन हाँ। अपना किस्मत वाले जे महाराज जी के जगह में हमन हवन अभी। अब चलो महाराज जी के घर ला दिखाथन आप मन ला। ये देखो, ये हरे महाराज जी के मोहल्ला, खेले कूदे वाले। और ये जो दिखत हे ना, महाराज जी के घर हरे। चलो फिर एंट्री करथन। ये हरे महाराज जी के घर। और महाराज जी अभी नहीं है, नागपुर में कथा चलत हे। घर के बस दर्शन कर लो आप मन ह। एती साइड में भी बनत हे अभी नया। अच्छा है ना घर? महाराज जी के भाई। महाराज जी के पापा जी। ये देखो संगवारी हो, ट्रेन से आने वाला मन ह यहाँ पर आके रुकथे, ओकर बाद यहाँ से ऑटो से मंदिर जाथे बागेश्वर। ये देखिए, लेफ्ट के साइड में ना रास्ता। संगवारी हो, अभी हमन जाथन मतंगेश्वर महादेव जी के मंदिर। चलो, आप मन ला भी ले चलथन। और बहुत ही खूबसूरत नज़ारा है, तालाब के किनारे में है मंदिर ह। और बहुत ज्यादा पर्यटक मन यहाँ आहे घूमे बर। बाबू, इधर आ, इधर आ, सोना, इधर आ, इधर आओ, चलो। डांस करते करते जा रही है क्या? सबसे पहले यहाँ आए बर टिकट करवाए लगही और यहाँ पे टिकट दिखाए ल पड़थे। देखो। बाबू जीत गई। दादी और पापा हाथ। इतना सुंदर सीन है, फोटो वोटो खिंचाए बर बढ़िया। रोड भी इतना अच्छा। सो गाइस, फाइनली 1 किलोमीटर सफ़र दूर करके हम लोग मंदिर के पास पहुंच ही गए। मंदिर के पास चलिए, आप लोग को भी दर्शन कराते हैं। पीछे मम्मी पापा दादी लोग आ रहे हैं, इधर पति देव और धर्मेंद्र और बाबू सबसे फर्स्ट में जा रही है अकेले अकेले। सबसे पहले पहुंचिस हे मंदिर, पूरा वहाँ से लेके पूरा ऐसे एक राउंड आहन और सबसे पहले बाबू ऐसे तो कहा मैं जीत गई कहाथे। अंदर आए के बाद कुछ इस तरीके से है नज़ारा, देखो आप मन ह। और वहाँ है मंदिर, छत्तीसगढ़ के भोरमदेव और एमपी के मतंगेश्वर महादेव, सेम लगत हे सीन ह। हाँ? टूर के दूसरा दिन और दूसरा दिन में हमन, मतलब पहला दिन तो आएच में लग गे, दूसरा दिन बागेश्वर धाम के दर्शन और मतंगेश्वर महादेव के दर्शन, दो जगह घूम सकत हो और फिर रात को रिटर्न निकल भी सकत हो। हीरो बनत हो। भोरमदेव के बड़े रूप देखे बर मिलत हमन ला। हमन भोरमदेव के अलावा अइसन टाइप खजुराहो मंदिर, लिंगराज टेम्पल भुवनेश्वर में देखे रहे ना, सेम अइसने रहिस। ओकर बाद ये थर्ड नंबर है खजुराहो मंदिर एमपी के। और बहुत पर्यटक मन यहाँ आथे। टिकट लीस हे 35 रुपया अगर खुद से बुकिंग करबे ता, लेकिन हमन खुद से कहाँ करबो, हलाल आदमी, दूसर से कराए हन त 40 रुपया एक झन के टिकट पड़िस हे। और सात झन के 2800, सॉरी, 280 रुपया। और ये बैकग्राउंड में आप देख सकत हो, क्या जबरदस्त सीन है। ये पूरा मतलब चारों तरफ वइसने वइसने मंदिर बने हैं। ये देखो, वो तरफ अउ है, ये तरफ अउ है, भयानक सारा वइसने वइसने मंदिर बनाए हैं यार। एखर बारे में मतलब गाइड मतलब रखे रहितेन ना, तो वो बताए रहितिस कि गाइड बताथे पूरा कि काकर का रहस्य है, कैसे है, का है। शाम हो गया, हमन ला तुरंत अभी निकलना है। कहाँ? 5:30 बजे बंद हो गया। कहाँ निकलना है? चित्रकूट। चित्रकूट, कोट नहीं। चित्रकूट। कूट। हाँ। उत्तर प्रदेश। चित्रकूट तो छत्तीसगढ़ में ही, वो जलप्रपात। चित्रकूट राम भगवान से रिलेटेड, वहाँ जा करके ओकर बारे में बताएंगे। बाकी वीडियो वगैरह ठीक आथे यार, पहली बार मोला ऐसे लगत कि आईफोन के सेल्फी कैमरा में भी अच्छा वीडियो आथे। बाकी देखथन, कुछ फोटो वगैरह यहाँ पे क्लिक करेंगे, हो सकी तो बीच में इंसर्ट कर देबो, नहीं तो फिर इंस्टा विंस्टा में शेयर करेंगे। अरे यार, मंदिर में घुसर के हमन पूरा अंधियार अंधियार हो गए। जय भोले बाबा। हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। ये पूरा जैसे भोरमदेव में बने रहिथे ना, सेम वैसने बने बने। यहाँ लाइट बिल्कुल नहीं, मोबाइल का टार्च हम दिखात हूँ, लाइट बिल्कुल नहीं। पुराना मंदिर में और पत्थर से पूरा कारीगरी करके पत्थर ला खोद खोद के बनाए हैं। हर हर। हर हर। महादेव। हर हर। महादेव। फाइनली मंदिर से बाहर निकल गए। यहीं पे लाइन में बैठ जाओ, फोटो खिंचाओ। चलो। सब जन एक लाइन से बैठो। धर्मेंद्र खींची जी, तहूँ बैठ जाओ। और पापा भी बैठ जाओ। बाबू घोड़ा में बैठने के लिए जिद कर रही है। नहीं बैठते बेटा, पुलिस लोग पकड़ के ले जाएंगे। अभी वो पुलिस वाला आया था ना, चल तेरे को पूछाता हूँ, चल चल ना, पूछा रहा हूँ। देखो हमारे यहाँ विदेशी पर्यटक लोग भी आए हुए हैं। यूट्यूबर है हम लोग। YouTuber. Ah, you are YouTuber. Yes. Okay. ये मन छत्तीसगढ़ी में बोलही, ये मन समझही हो सकत है। एक बार सुनो, जय जोहार बोलो। जय जोहार। जोहार। जय जोहार। हाँ। बहुत बढ़िया, thank you. Welcome. Can I take a picture from you? Photo. देखो दीदी मन ह सब झन के फोटो खींचत हमर मन के। पुर्तगाल से। पुर्तगाल से आए हैं, फोटो खींच लन का करके बोलत है। So much. Photographer है। What's your name of YouTube? Dilip Taylor and boutique. Fashion designer. I am a fashion designer. बाबू फोटो खिंचा लिए। पीछे क्या सीन है मस्त मंदिर के। पुर्तगाली मन से मिल के बहुत अच्छा लगिस ना, सबको झन के फोटो खींचिस हे। हाँ, फोटोग्राफर हरव भैया। जब मना कर दे तो फोटो ना अपन देश में करी। छत्तीसगढ़ के हरे बना के निकाल दी। हाँ। तो हम सजा के रखी। दे दी। संगवारी हो, हमर आज के वीडियो ला रखथन यहीं तक। मोला उम्मीद है कि आप मन ला पसंद आए होही, पसंद आए होही त लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देहू। अब से आप मन ला कंटिन्यू ब्लॉग देखे बर मिलही। अउ बागेश्वर धाम वाले महाराज जी 17 तारीख को रायपुर भी आ चुके हैं, मतलब कि आज ही। तो कंटिन्यू ब्लॉग देखे बर मिलही, कहाँ गेन, कैसे करेन, सब चीज ला। तो ठीक है संगवारी हो, बाय बाय, टेक केयर।